छत्तीसगढ़ ला बड़का झटका। राज्यांश नइ देहे सेती प्रधानमंत्री आवास योजना के 7,08,999 आवंटन करिस रद्द। मामला म अजय चंद्राकर ट्वीट कर प्रदेश सरकार ल घेरत हुए कहिस, एकर पाछू आर्थिक कारण हे के राजनीतिक, बतावय छत्तीसगढ़ सरकार। निकाय चुनाव के घोषणा होए के बाद अब निकाय मन बर कांग्रेस करिस पर्यवेक्षक मन के नियुक्ति। अब निकाय चुनाव म जीत बर बनाए जाही रणनीति। विश्वविद्यालय के आयोजन म विधायक के अनुपस्थिति ले बिलासपुर कांग्रेस म दिखत हे गुटबाजी के आसार। विधायक कहिस, नइ हे आयोजन के आमंत्रण। उच्च शिक्षा मंत्री गुटबाजी ले करिस इनकार। जीपीसी मामला म शासन जवाब देत हुए कहिस, जीपीसी नइ करत हे जांच म सहयोग, सबूत के आधार म ही करे गए हे एफआईआर दर्ज। कोरिया के खड़गवां सर्कल म 42 हाथी मन के दल घुस आए ले ग्रामीण मन के उड़ा गए हे दिन के चैन अउ रात के नींद। ग्रामीण मन अपन घर ल छोड़ के स्कूल म रहे बर हे मजबूर। बिलासपुर म कांग्रेस भवन बर आवंटित जमीन म कैबिनेट लगाइस मुहर। पुराना बस स्टैंड कना नवा कांग्रेस भवन के निर्माण जल्दी शुरू होए के करे जात हे दावा। जमीन नइ मिले के कारण लटके रहिस काम। सरगुजा संभाग के जशपुर झारखंड सीमा म बनाए चेक पोस्ट म अवैध धान के परिवहन रोके बर ड्यूटी म लगाए आरक्षक दिखिस नशा म धुत, जेखर वीडियो वायरल होए के बाद आरक्षक ला सस्पेंड कर करे गइस लाइन अटैच। गरीब मन के आवास बर भाजपा झुग्गी झोपड़ी प्रकोष्ठ करिस प्रदर्शन। प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत राज्य सरकार के अंशदान राशि हितग्राही मन ल जल्द प्रदान करे जाए के मांग करत हुए मुख्यमंत्री के नाम कलेक्टर ल सौंपिन ज्ञापन। मुख्यमंत्री भूपेश बघेल प्रधानमंत्री मोदी ल लिखिस चिट्ठी। कोरोना ले मृत लोगन के परिजन ल पहिली ले घोषित 4 लाख मुआवजा राशि देहे के करिस मांग।